जोहार, रौर मनक स्वागत है। मोय doctor Anupama Mishra, contractual assistant professor, Marwari college Ranchi, TRL department. आइज हम पीजी सेमेस्टर 2 ले नागपुरी लोकगीत कर परिभाषा कर विषय में चर्चा करब। लोकगीत जे है के उ लोक साहित्य कर एक ठो अंग है के। कोनो समाज चाहे भाषा दुनिया में नखे जेकर की लोकगीत कर चलन जेकर में नहीं होवेला। का लेकि जखन लिपि कर विकास नहीं होए रहे से बेरा समाज में लोकगीत कर माध्यम से सामाजिक शिक्षण देवल जात रहे। लोकगीत जे है के आदि मनुख कर रीझ रंग कर बेरा कर संगीत है, जे कि आनंद कर अजगुत क्षण में पझरा नियर अचक्के उकर कंठ से फूट निकसलक। लोकगीत कर सृष्टि लोक कंठ से होलक और ई लोक समाज कर जिंदगी कर कंठहार बन गेलक। समय कर संगे संगे इकर में कतना कतना फेर बदल होलक। लोक जीवन कर अमर और अनश्वर अंग है के। लोकगीत लोक जीवन कर मानसिक व्यापार है के। इकर में 90% आदमी कर गोटा अचेतन मन कर अभिव्यक्ति लोकगीत में होवेला और लोकगीत जे है के उके समझे के लिए हमरे के बुझे पड़ी कि लोकगीत कैसे बनलक। कहल जाय सकेला कि आदि मानव कर हृदय से जे भावना मन निकैस होवी ओहे आगे चल के लोकगीत बन गेलक। एहे भाव से माटी बोले लागलक, खरिहान अंगना और अखरा नाइच उठलक। कतना कतना जनी मरद मने इकर मधुरता में आपन थकवासी मेटालें। इकर मधुरई में कतना माय आपन छुआ के सुतालें। जवानी नाचलक और बुढ़ापा आपन मन के भुलालक। कतना डहर चलवा मने आपन थकवासी के इके गाय के भुलाए गेलें। किसान और मजदूर मने कतनो कठिन काम के गाय के सहज में कर देलें। लोकगीत कोनो एगो आदमी कर रचल रचना नहीं है के। ई जिंदगी कर खेत से उपजेला। लोकगीत लोक जिंदगी कर विशेष परिस्थिति कर्म संस्कार कर अनुभूति के लय से बंधाल सामूहिक अभिव्यक्ति है के। माने कि लोकगीत एकला गायक वाला चीज ना लागे। मनुख जिंदगी कर खुशी उमंग दुख करुणा सोब कर कहनी लोकगीत में चित्रित रहेला। लोकगीत में जिंदगी कर सोब अवस्था जन्म से ले के मरण तक कर चित्रण रहेला। परन कर मौसम परब त्योहार उत्सव सामूहिक श्रम कर बेरा में खुशी कर बेरा में संघर्ष कर बेरा में सो समय कर बेरा में इकर अभिव्यक्ति होवेला। इकर कुछ परिभाषा है ई नियर कहेना लोकगीत स्वतः जन्मल होवेला। कहे के मतलब है लोकगीत के ना तो केहू बनाए ना और ना रचना करे ना, ई अपने से बनेला। आदि मानव कर संगीत के लोकगीत। कहल जाएला। लोकगीत ना तो नवा होवेला, ना पुरना होवेला। इ तो बन कर एगो गछ हेके, जेकर जइर भूतकाल कर भुइयाँ में धँसल है, मुदा में हमेशा नवा नवा डाइर, पतई आउर फर नोगजत रहेला। विद्वान मनक कहना है कि नागपुरी लोकगीत ऊ बेरा सिरजलक, जोन बेरा कि अदमी अदमी पढ़ेक लिखेक नाई जानत रहें आउर इ तो हियाँ कर अदमी मन कर ले एक ठो गौरव कर हों बात है कि इ एगो अइसन ठाँव रहे, जहाँ विकास कर किरण बन झाइर पहाड़ कर भरल कर चारे पाछे पहुँचलक, मुदा आपन सभ्यता, संस्कृति और इतिहास के हियाँ कर अदमी लोकगीत में जोगाय के राखलें और एखनो ओतने दम खम से हियाँ कर लोकगीत भरल है। नागपुरी लोकगीत हियाँ कर संस्कृति कर देन हेके। भारत कर दोसर दोसर भाषा कर लोकगीत से रंग, रूप, लय, ताल एकदम जुदा बुझाएला। इकर आपन सुंदरई है, आपन लय है, आपन ताल है। समृद्धि कर बात तो कहे के नखे। बड़ा सरल और निश्चल है इकर गठन। विद्वान मने कोई इके मगही कर बात समझलें तो कोई इके भोजपुरी, कोई तो झारखंडी बंगला कहलें, मुदा असल में इ जे हेके, उके लुकाएक साजिश करल गेलक। आप इ ठिन कर विद्वान मने खोज कइर के इ बात के सिद्ध कइर देलें कि नागपुरी गीत भोजपुरी, मगही और बंगला से अलग आपन एक ठो अलगे पहिचान राखेला। नागपुरी लोकगीत दोसर लोकगीत मनक तइर लोक साहित्य कर गीतात्मक अंश हेके। नागपुरी लोकगीत लोक संस्कृति कर देन हेके, लोक जीवन कर देन हेके। लोक जीवन कर गीत कर रूप में इकर अभिव्यक्ति होवेला। सेहे ले लोक जीवन जइसन होवेला, उकर लोकगीत ओहे नियर बनेला। तबे तो लोकगीत कर उत्पत्ति कर संबंध में कहल जाएला कि लोकगीत जिनगी कर दोइन से उपजेला। नागपुरी साहित्य में लोकगीत कर प्रभाव जबरदस्त दिसेला। बताए जाएला कि बन पहाड़ से लोकगीत कर झरना फूटेला और गोटे नागपुर कर वातावरण के काव्य सुंदरई और मधुरई से भइर देवेला। इकर एहे मधुरई कर चलते प्रोफेसर केसरी कुमार सिंह इके "गीतों की रानी", डॉक्टर बी.पी. केसरी इके "बांसुरी की भाषा" माइन के इकर सम्मान बढ़ाए दे हैं। अखरा कर संस्कृति होएक चलते नागपुरी लोकगीत कर महातम सोब ले बगरा आहे। जोन भाव में, जे विषय वस्तु में हमरे गीत देखेक चाहिला, उकरे में लोकगीत कर भरमार आहे। इ नियर हमरे देखिला कि नागपुरी लोकगीत हियाँ कर जन जीवन कर, लोक जीवन कर एगो बहुत महान संस्कृति हेके, महान विचार हेके।